प्रेत बाधा निवारक, removing the effects of evil spirits. ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं
असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आऊषा
प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आहुषा प्रेतादिकान् नाशय
नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः
ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा। ॐ ह्रीं असि आ उषा प्रेतादिकान् नाशय नाशय ठः ठः स्वाहा।